संगवारी हो, आप मन ला स्वागत है हमर यूट्यूब चैनल लता भानु ब्लॉग्स में। और आज का है, वीडियो वगैरह नहीं बनात रहेन, और बहुत समय के बाद बनात हन छोटे मोटे वीडियो। लेट हो गए संगवारी हो, काहे आज लाइट भी गुल हो गई, का लता रसोई कमरा में। काहे संगवारी हो, आज हमन एक ठन का क्रोम में वाईटी स्टूडियो ला सर्च करके देखत रहेन, जिनमें कॉपीराइट क्लेम लग गे रहिसे हमर मन के में, कॉपीराइट क्लेम स्ट्राइक लग गए हमर चैनल में। तो थोड़ा सा बनाए बर मजा नहीं आत रहिसे, जेकर वजह से हमन नहीं बनात रहेन। और लता काय करत हे, आप मन ला दिखाते हैं, लेकिन लाइट गुल है, जेकर वजह से ढंग से आत नहीं है अंदर में। लता, ए लता, बता, आते ना? हैं? अन्ना देथस? खाए वाला। अरे बाप रे, ब्राइटनेस बढ़ा दे तो कैसे दिखत हे का? नहीं, नहीं। लाइट आ गई का? हमर चैनल में काहे संगवारी हो, कॉपीराइट स्ट्राइक लग गए हे, जेकर वजह से वीडियो नहीं बनात रहेन आज। और चलो, लेकिन डेली डेली डालत हन, अपलोड करत हन, तो अलवा जलवा वीडियो बना डारथन, यही सोच के वीडियो बनात हन। ये लता, बता ना, क्या सब्जी बनाबे आज? नहीं जाना। काबर नहीं जानस? माँ ही तो बताई। कहाँ गे माँ? मंडी। मंडी, सब्जी मंडी? धान मंडी। कुकरी मंडी ना। चल, एक सवाल के जवाब दे, ओकर बाद आज के वीडियो एकदम शॉर्ट रही, ज़्यादा नहीं बनाना, ठीक है? चला, दांत पूछत हूँ। आना बैठ। पूछो। चल, मैं तोला पूछत हूँ, एकदम छोटे सवाल हरे, ज़्यादा नहीं, बड़े नहीं है। और ओकर बाद आज के वीडियो एकदम छोटे रही, ठीक है? चल बता, हरी डंडी, लाल कमान, ठीक है? हरी डंडी, लाल कमान, तौबा तौबा करे इंसान, काय हरे बता? हरी डंडी। लाल कमान, तौबा तौबा करे इंसान, काय हरे बता? काय हरे बोल? हरी डंडी, लाल कमान, तौबा तौबा करे इंसान। नहीं जानू मैं। बोल ना भाई, का हो सकथे? हैं? हरी डंडी लाल कमान, तौबा तौबा करे इंसान। का हरे बता? तो संगवारी हो, आप मन बताहू एकर आंसर, एकर जवाब ला। ये तो नहीं जानते, कुछ भी नहीं जानो बोलते, मजा नहीं आया इसलिए मैं पूछे बर। तो ते ही बता। मोला तो नहीं पता है एकर जवाब। आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, मैं तो नहीं जानत हूँ। भोकरी हरम बोल देना वो भी। भारी। तो बस संगवारी हो, आज की वीडियो बस इतना ही, ज़्यादा नहीं बनात हन आज की वीडियो। कल कुछ नया करे के कोशिश करबो वीडियो में, चेंजेस लाए के। अब काहे कुछ टॉपिक नहीं मिलत हे हमन ला, कहीं घूमे उमे नहीं जात हन, घर में रथन, तो ऐसे ही अलवा जलवा बना डारथन। तो बस आज की वीडियो पसंद आइस तो लाइक करो वीडियो ला, और बाकी तुम्हारी मर्जी। तो हो सके तो लाइक कर दो भाई, काहे हमर 1000 सब्सक्राइबर होने वाला है, और जेकर सेती आप मन थोड़ा सा ध्यान दे दो हमर चैनल ला। बस इतना ही आज की वीडियो।